ભુજ શહેરથી બે કલાકના રસ્તે ઇન્ડિયા ગેટ થી આગળ સામાન્ય નાગરિક નું જવું પ્રતિબંધિત છે અહીંથી આગળ રણ અને સીમા સુરક્ષા બળની હદ શરૂ થાય છે ભારતની સરહદની આ ફેન્સિંગ છે ભારતની સરહદની એકદમ નજીક ઊભા છીએ પાછળ જોઈ શકાય છે કે વરસાદી પાણી જે છે જે પાકિસ્તાન તરફથી છોડવામાં આવ્યું છે તે ભારત તરફ આવી ગયું છે સાથે સાથે એ પણ જોઈ શકાય છે કે વિશાળ પટ્ટો ખુલ્લો છે પાક પાછળ જ્યાં પાકિસ્તાની સરહદ છે પિલર્સ જે જોઈ શકો છો વ્હાઈટ કલરના પિલર્સ છે જે ભારતની સીમા દર્શાવે છે कच्छ फ्रंटीयर पर हजू पर वीस टका सरहद फेन्सिंग वगरनी है आचड़ू कारण है अं जमीन जिके बीएसएफ ने भरोसो है के आ काम पर जल्दी पूरु थी जैसे तकरीबन यू कैन से 80 परसेंट फेंस हो चुका है बाकी जगह जो पैचेस बचे हुए हैं वहां फेंसिंग का काम चल रहा है और उम्मीद है जल्दी ये इलाका भी फेंस हो जाएगा इसमें थोड़ा दिक्कतें आती हैं की मिट्टी ऐसी है कि बहुत मुश्किल होता है काम। लेवर यहां अन्य दलों करता ओछा रिसोर्सिस साथे काम करता बी एस एफ न जवानों घतर कदमों उठाया हाडमारी बचवा नवा प्रकार बनावाई है जमा घनी सुविधाओं उपलब्ध करावाई पे रहने की बहुत अच्छी व्यवस्था कर दी है यहाँ पे कंपोजिट बीओपी का कॉन्सेप्ट आ गया है जिसमें थर्टीन एलिमेंट्स होते हैं जिसमें उनके रहने के लिए उनके डाइनिंग की व्यवस्था उनके जहाँ हथियार रहते हैं उसकी व्यवस्था उनके खेलने की रिक्रेशन की व्यवस्था उसमें सब शामिल हैं दूसरा है हमारे जवानों के अब हार्डसिप का जो है अलाउंसेस मिलते हैं और मिनी जो है एम आई रूम यहाँ बने हुए हैं क्योंकि यहाँ पे जैसे गर्मियों में लू का खतरा है लू लग जाती है लोगों को स्नैक बाइट्स केसेस होते हैं तो तकरीबन हर बीओपी पे इस तरह के सामान मुहैया करवाए गए हैं कि इस तरह की परिस्थिति में तुरंत तो पारा हो सके भारत और पाकिस्तान सरहद वरहदर ना ना रिपेयरिंग जवाबदारी बने देशों ने ली थी वेसी लीधी नंबर ने पाकिस्तान रिपेयर करावे छे जरे जारी नंबर ने भारत रिपेयर करावे छे से डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन को डिमांड प्रोजेक्ट करते हैं कि ये ये हमारी पिल्लर जो हैं डैमेज हो गए हैं रिपेयर होना है उस तरह से फंड होते हैं और टाइमली ये जो है रिपेयर होते रहते हैं भारत ने पाकिस्तान वच्चे हरामी नाड़ा माथी घुसण खोरी ना किस्सा बनता हता जो के हवे बीएसएफ ना कहवा प्रमाणे घुसण खोरी नहीं करी शकाय क्रीक के इलाके में जो है डोमिनेशन के लिए हमारी बटालियंस हैं वो प्रॉपर्ली इक्विप्ड हैं हम लोग क्रीक इलाके में फास्ट पेट्रोलिंग बोट से पेट्रोलिंग करते हैं वहाँ पे हमारे जवानों को रहने के लिए फ्लोटिंग बी हैं और पूरा इलाका जो सलक्रीक वाला है वो हमारा फिजिकल डोमिनेशन उसके अंदर है और मुझे उम्मीद है कि इतनी जल्दी वहाँ से कोई कोई चांस नहीं है कि वहाँ से कोई इस तरह के इन्फ्लेशन हो सके सरहद पर घनी प्रश्नोंता हो जो बने देशों समझावटी पतावा प्रयत्न करे

પ્રોસેસ છે તે ઓથોરાઈઝડ આખું કન્સ્ટ્રક્શનની જે સાઇટ છે તેના સિવાય ક્યાંય પણ પોસિબલ નથી આ જોઈ રહ્યા છો કે આ જે ટ્રક જઈ રહી છે તે માત્રને માત્ર રજિસ્ટર્ડ ટ્રક અથવા તો જે રજિસ્ટર્ડ વ્હીકલ્સ છે તે જઈ શકે છે કન્સ્ટ્રક્શન જે આર્મીનું અથવા તો એરફોર્સનું અથવા તો બીએસએફનું જે કંઈ પણ હોય તેના માટે આ બ્રિજનો ઉપયોગ કરવામાં આવે છે સિવિલ સપ્લાય જે હોય ફોર્સનો તેના માટે પણ કદાચ તેનો ઉપયોગ કરી શકાય છે યુદ્ધનો સમય હોય ત્યારે મુખ્યત્વે આ બ્રિજની મહત્તા વધી જાય છે બીએસએફ ના જવાનોનું માનવું છે કે ભારત અને પાકિસ્તાન વચ્ચેનો આ જે છેલ્લો બ્રિજ છે તે ઘણો મહત્વનો સાબિત થઈ શકે છે કેમેરામેન હરીશ શર્મા સાથે તેજસ મહેતા વીટીવી ભુજ